बाटे बाबू रो देखले बनी जी हमहू देखले बनी मैडम जी बिना लोग के चुनाव बिना जीतले जन सेवा में उमरिया पूरा बीतले भैया देखिए अगर बात अच्छा लगे तो हाथ उठाई एक बार जीवन भैया खाती गाना बजाना कभी भी हो जाए यूट्यूब पर सुन ले लेकिन आज मुख्य बात पर गौर करो भैया सुन ले पहला बार मौका मिलल बा अर्जी बा हमार मर्जी बराऊ ना चुनब नीमन तो चुना जाई बाऊ क्या बात ऐसे कहते हैं कि बिना लोग के चुनाव बिना जीतले जन सेवा में उमरिया पूरा बीतले